शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी पिछवेता गर्मा में माँ कन दरदा मैया दरमा गारे वाव मैं चमानी बाज पड़ता बाड़ाया शक्ल रोशे ब्यात जानी बाज पड़ता बाड़ाया शक्ल रोशे ब्यात जानी जासवे भी गर्म में माँ कन दरदा मैया दरमा गारे वाव मैं चमानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी। रिकॉर्डिंग फिदा खान स्टूडियो मस्जिद रोड कोयटा। टेलीफोन नंबर 0333 780 51 49। मत निस्तो पड़तहीला तई मेरा फजलीला मत निस्तो पड़तहीला तई मेरा फजलीला करे काये मई जानी एरा गिंत गम वेला छपरोश तई इंतजार कन दरदा दरमानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी पिछवेता गर्मा में माँ कन दरदा मैया गर्मा करे वाव मैं जवानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी। तारा सूरी सखी ब्यारी बिया गोता में चारी तारा सूरी सखी ब्यारी बिया गोता में चारी अष्टा सवा में हो जानी नी असने यार अंधारी वो पीरा निष्ठो स्वालिया तरफ मेहरबानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी पिछवेता गर्मा में माँ कन दरदा मैया दरमा गारे वाव मैं शवानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी। ये शहर है फरीद बहरानी है सिबी तलिया निश्ती है जफरुल्लाह जकरानी। गुशी फरीद बहरानी मनाबाद दोस्त जानी गुशी फरीद बहरानी मनाबाद दोस्त जानी तई नमा मखुदा वो सुना कुल जिंदगानी वो ब्यादे बाकुरे कंदाना लहास एक मिसालानी बाज पड़ता बाड़ाया रोशे गर्मा ब्यात जानी शक्ल